हाल ही में केंद्र की भाजपा सरकार द्वारा एक नया कानून बनाया गया था, जिसमें यह कहा गया था कि अगर ट्रक, टैंकर, बस आदि वाहनों से अगर कोई दुर्घटना होती है और किसी की मौत हो जाती है तो ऐसे में वाहन के चालक की जिम्मेदारी होगी। और ऐसे कोई प्रावधान बनाए गए थे जिससे उस वाहन के चालक को सर्वोच्च 10 साल की कैद और 7 लाख जुर्माना किया जा सकता है। इसके खिलाफ पूरे देश के वाहन चालकों के साथ साथ आसनसोल के वाहन चालकों ने भी विरोध प्रदर्शन शुरू कर दिया। आज सुबह भी श्रमिक नेता राजू अहलूवालिया के नेतृत्व में परिवहन कर्मियों ने आसनसोल बस स्टैंड के सामने विरोध प्रदर्शन किया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृह मंत्री अमित शाह और सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी के पुतले फूके गए। इस बारे में राजू अहलूवालिया ने पीबीटीवी के माध्यम से ये बातें कही। स्कूल में अब रिजल्ट का प्रोसेस शुरू होगा, सडनली स्टॉप पे आके पता चल रहा है बस बंद है, तो परेशानी तो हो जाती है ना। कहाँ जाना था आपको? मुझे मेरे स्कूल जाना था उच्चग्राम के आगे। अभी कहाँ से आ रही हैं आप? हैटन रोड। क्या थैंक नाम यू। हुआ आपका? लवली। প্রতিবাদ করছি এই যে কালো আইন বিজেপি যেটা লাগু করার চক্রান্ত করছে তার বিরুদ্ধে ড্রাইভাররা শ্রমিকরা আজকে পথে নেমেছেন, প্রতিবাদ করছেন। কারণ হচ্ছে বিজেপি জনগণ বিরোধী কাজ করে যাচ্ছে, মানুষকে হয়রান করে যাচ্ছে। এই 4-5 দিন ধরে যে মানুষরা বিভিন্ন রাজ্যে আপনি দেখছেন কীভাবে জিনিসপত্র পাচ্ছেন না, সবজি পাচ্ছেন না, ট্রান্সপোর্টিং টোটাল বন্ধ হয়ে গেছে, ঠাপ হয়ে গেছে। ড্রাইভাররা প্রতিবাদ করছেন, বিজেপির এই কালো কানুনকে वापस নেওয়ার জন্য যে প্রতিবাদ করছেন। তো এটা প্রমাণিত হচ্ছে যে বিজেপি হচ্ছে ধান্দাবাজ, ধাপ্পাবাজ। এরা মানুষকে হয়রান ছাড়া কিছু করে না, এরা পুঁজিপতিদের দালাল। আর আজকে যে আমাদের আসানসোল শিল্পাঞ্চলে যে ড্রাইভাররা নেমেছেন প্রতিবাদ প্রতিবাদও করছেন, মানুষকে পরিবহন ব্যবস্থার সেবাও দিচ্ছে। আজকে কি आसनसोल से बीजू मंडल की रिपोर्ट, पीबीटीवी न्यूज। हाल ही में केंद्र की भाजपा सरकार द्वारा नए कानून हिट एंड रन कानून बनाया गया था, जिसको लेकर भारत तथा पूरे राज्य में वाहन चालकों द्वारा प्रदर्शन जताया गया, जहां सभी वाहन चालकों सड़क पर उतरे थे, जिसके कारण तेल टैंकर रानीगंज शहर के पेट्रोल पंप तक नहीं पहुंच सके एवं शहर के कई पेट्रोल पंप में पेट्रोल की कमी देखी गई है। और शहर में जो पेट्रोल पंप में पेट्रोल मिल रही थी वहां लोगों की लंबी कतार देखने को मिली। साथ ही मौजूद हमारे संवाददाता ने खबर की विस्तृत जानकारी दी। 10 বছরের কারাদণ্ড এবং 7 লাখ টাকা জরিমানা কেন্দ্রীয় সরকার তথা সেন্ট্রাল গভর্নমেন্টের যে হিট অ্যান্ড রান ল আইন কিছুদিন আগে মানে কয়েকদিন আগে যে পাস হয়েছিল, আপনারা পুরো ভারতবর্ষের সেই দৃশ্য দেখলেন সরাসরি বিভিন্ন নিউজ চ্যানেলের মাধ্যমে। আজকে আপনাদেরকে আমরা সরাসরি নিয়ে চলে এসেছি পশ্চিম বর্ধমান জেলার খনি শহর রানীগঞ্জে। হিট অ্যান্ড রান লয়ের যে প্রভাব, সেই প্রভাব আপনারা দেখছেন। আমরা ঠিক রয়েছি রানীগঞ্জ শহরের এন্ট্রান্সের মুখ NH 60 ঠিক পাশে, রাষ্ট্রীয় রাজমার্গের পাশে অঞ্জনা পেট্রোল পাম্পের নিকটে, যেখানে আপনারা দেখছেন এখানে উপভোক্তারা যারা প্রতিদিন কাজ করে, যারা নিজের কর্মস্থলে যায়, নিজের ব্যবসায় যায়, তারা দীর্ঘ সময় ধরে এইখানে পেট্রোল এবং ডিজেল নেওয়ার জন্য লাইনে দাঁড়িয়ে রয়েছে। অনেকের বক্তব্য যে আমরা দীর্ঘ সময় লাইনে দাঁড়িয়েও কখনো কখনো তেল পাচ্ছি না, আর কেউ পাচ্ছেন, এমনটাই দাবি শহরবাসীর এবং যারা পেট্রোল নিতে আসছেন মোটর বাইক চালক, গাড়ি চালক। সেই দৃশ্য আপনারা দেখছেন আমাদের পীবীটিভি ক্যামেরার মাধ্যমে। এবং আরও কথা আপনাদেরকে জানিয়ে রাখি, ভারতবর্ষের বিভিন্ন হাইওয়েগুলো, রাজ্যের হাইওয়েগুলোতে আপনারা দেখেছিলেন আন্দোলনে সরব হয়ে উঠেছিল ট্রাক অ্যাসোসিয়েশনের মালিকেরা এবং যারা ট্রাক ড্রাইভার, তারা কলকাতা শহর এবং রাজ্যের যে কলকাতা শহরটি রয়েছে সেই এরিয়া জুড়ে মানে রাষ্ট্রীয় রাজমার্গকে ঘিরে টায়ার জ্বালিয়ে আন্দোলন হয়ে উঠেছে, আন্দোলনে সরব হয়ে উঠেছিলেন তারা। এখন আপনাদেরকে জানাই ভারতবর্ষের পরিবহন দপ্তরের এক আধিকারিকের দ্বারা কাল ঘোষণা করা হয়েছে এই হিট অ্যান্ড রান ল যে আইনটি, এটাকে এখন কিছু সময়ের জন্য তারা স্থগিত করেছে, এমনটাই জানা যাচ্ছে। এবং আমি আমার প্রতিনিধিকে বলবো সেই দৃশ্য দেখাতে। দেখুন এখানে পানীয় জলের ট্যাঙ্কি এখানে দাঁড়িয়ে রয়েছে, তার সাথে সাথে এখানে বিভিন্ন ট্রাক্টর রয়েছে, বিভিন্ন চারপাইয়া বাহন রয়েছে, যারা এখানে তেল নিতে দীর্ঘ সময় ধরে লাইনে দাঁড়িয়ে রয়েছে। এবং আপনাদেরকে আরও জানিয়ে রাখি, মানুষের দাবি, কেউ বলছে যে এই আইনটি লাগু হওয়া উচিত, যা অ্যাক্সিডেন্টের প্রকোপ, কিন্তু আবার কেউ বলছে লাগু করার সাথে সাথে যে এর যে মানে কারাবাস বা যেটা ফাইনের ব্যাপারটা, সেটার উপর কিছু নজর রাখা উচিত সরকারকে, এমনটাই কিছু উপভোক্তাদের দাবি। আরও বিস্তারিত জানতে এবং আরও সিনারিও দেখতে আমাদের সঙ্গে থাকুন। আমি সম্রাট। প্রবলেমটা কি মনে হচ্ছে? প্রবলেম তো একটা, এটা স্ট্রাইক চলছে আর কি। আচ্ছা, মানে আজকে মানে ক্রাইসিসটা যে পেট্রোল এবং ডিজেলের হয়ে আছে কোন জায়গা থেকে, কি মনে হচ্ছে? আছে অনেক পেট্রোল পাম্পে পেট্রোল পাওয়া যাচ্ছে না, আমাদের রানীগঞ্জের মধ্যে এখানে পাওয়া যাচ্ছে।
সেজন্য আমরা এখানে লাইন দিয়ে দাঁড়িয়ে আছি। গাড়ি ঘোড়া সব বন্ধ আছে নাকি? হ্যাঁ, पेट्रोल के लिए। अच्छा, क्या क्या मतलब क्या प्रॉब्लम हो रहा है जो ऐसा लाइन देना पड़ा आज? प्रॉब्लम ऐसा है जो अगर पेट्रोल नहीं रहेगा तो हम लोग फेरी बंद हो जाएगा। 100% सही है। सरकार जो निर्णय लिया वो पार्लियामेंट में लिया, और सरकार अगर अभी उस डिसीजन पर ड्राइवर लोग सोचता है तो उसमें थोड़ा सा अभी चुप होना चाहिए कि ये आगे जाके सरकार इसका ऊपर कोई सही निर्णय लेगा। सही नहीं, सही डिसीजन नहीं, ये तो पार्लियामेंट में पास हुआ, ये तो जितने जो पार्लियामेंट में पास हुआ तो सही डिसीजन लिया होगा। लेकिन इसका ऊपर अगर कोई अगर सरकार का ऊपर कोई दबाव आता है, ये आता है, तो उसका ऊपर सोचना चाहिए, देखना चाहिए, ड्राइवर का हित में सोचना चाहिए। अच्छा, ये देखिए अभी भारतवर्ष का इकोनॉमी पूरी डिपेंड करता है ट्रांसपोर्टिंग के ऊपर। अगर ये सब रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीबीटीबी न्यूज। आसनसोल नगर निगम के 88 नंबर वार्ड की पार्षद नेहा साव के ऊपर ईसीएल की जमीन पर अवैध रूप से अतिक्रमण करने का आरोप लगाते हुए रानीगंज थाने में एफआईआर दर्ज कराई गई। इस विषय में रानीगंज के बोरो चेयरमैन मुजम्मिल शहजादा ने पीबीटीबी के माध्यम আপনার ওয়ার্ড কাউন্সিলর নেহা সাও উনি আপনার একটি পুকুর ভরাট করে দিচ্ছেন এবং এটা নিয়ে ইসিএল একটি অভিযোগ দায়েরও করেছে, তো কি বলবেন থানায়? ইসিএল যেটা অভিযোগ করেছে, কমপ্লেন ওদের এগেনস্টে যেটা দিয়েছে, তো ওটা আমরা জানি যে ওটা গোবর ছিল, মাটি ছিল না। খাটাল আছে পাশে, খাটালওয়ালা গোবর জমাট করেছিল, আর ওটা পুকুর আছে না এরকম জল জমার জায়গা আছে, ওটা আমরা ইনকোয়ারি করবো। বেলার থেকে আমরা ওর কপি বার করবো, এটা পুকুর আছে না ব্যাচ জায়গা আছে, কানালি আছে, সেটা দেখবো। আমাদের কাউন্সিলর ওই রকম করে আমাদের দিদি বলেছেন কাউন্সিলর থাকবো যে থাকবো, যদি পুকুর ভরাট আছে তারপরে হাইকমান্ড আমাদের অ্যাকশন নেবে কি, আর যদি পুকুর না হয় ওটা গোবর আছে, গোবর জন্য অনেকটা ওইখানে মশা হচ্ছে, ই হচ্ছে, খাটাল মালিককে আমরা দেখবো। আমি যতটা জানি ওটা গোবর আছে, আর খাটাল পাশে আছে, ওই জমা করেছে, ওই জন্যে ওইখানে অনেক ম্যালেরিয়া হচ্ছে, ফিলেরিয়া হচ্ছে, এর জন্যেও কিছু সবাই ছিল আমাদের কাউন্সিলর। আর সেটা এসিএল বলছে আমার আছে, আর পাশে জায়গা আছে, একটা মালিক বর্তিত না কি নাম আছে, উনি বলছেন আমার জায়গা আছে। এবারে সার্চিং করবো বেলারের অফিসে, ওটা পুকুর আছে না ওনার জমি আছে না এসিএল আছে, তারপরে যা হোক আমরা একবার উপরে আলোচনা করবো। वहीं इस विषय में रानीगंज भाजपा मंडल अध्यक्ष देवजीत खान ने पीबीटीबी के माध्यम से ये बातें कही। দেখুন, তৃণমূলের যে সমস্ত কাউন্সিলররা আছেন তারা তো ভোটে জিতে কেউ কাউন্সিলর হননি, তারা ছাপ্পার জোরে কাউন্সিলর হয়েছেন। তো ছাপ্পার কাউন্সিলর কীরকম হবে? ছাপ্পার কাউন্সিলর এরকমই হবে। তারা কয়লা বালি করেও তারা শান্ত হননি, তারা এখন ইসিএলের জমিগুলোকে ভরাট করে তারা এখন ফ্ল্যাট বানানোর জন্য তারা বড় বড় জমি মাফিয়াদের সঙ্গে হাত মিলিয়ে তারা এই সমস্ত কাজকর্ম করে বেড়াচ্ছেন। আমরা এটার বিরোধিতা করেছিলাম, এবং বিরোধিতা করে আমরা যখন যাই উনি বলেন উনি ডেঙ্গুর জন্য, যাতে ডেঙ্গু না হয় সেই জন্য, ওনার একটা সাধারণ বোধবুদ্ধি নেই যে ডেঙ্গু হয় পরিষ্কার জলে, এইটুকু বোঝার ক্ষমতা ওনার নেই। এবং আরেকটা সবথেকে বড় কথা, উনি যেই ওয়ার্ডের কাউন্সিলর সেই ওয়ার্ডে কোনোদিন যান না, উনি অন্য ওয়ার্ডে গিয়ে পড়ে উনি জমি ভরাট করছেন। এখান থেকেই বোঝা যায় যে তারা শুধুমাত্র জমি ভরাট করে জমি মাফিয়াদের সঙ্গে প্রশাসনিক ক্ষমতা ব্যবহার করে তারা যে নোংরামিগুলো শুরু করেছেন, মানুষের সাধারণ যে সমস্ত পরিষেবাগুলো দেওয়ার সেইগুলো দেওয়ার কথা বাদ দিয়ে তারা টাকা রোজগারে নেমে পড়েছেন, এবং যেভাবে যত রকমভাবে নোংরা উপায়ে অসৎভাবে যে রোজগার করা যায় তারা ব্যবস্থা করছেন। ইসিএল তো এফআইআর করেছে, ইসিএলের এফআইআর কপিও আপনারা হয়তো দেখেছেন, এবং আমরা এটা নিয়ে যখন ইসিএলের দ্বারস্থ হই তারপর ইসিএল যে তার কাজকর্ম শুরু করেন এবং ইসিএল যেভাবে দেন তাতে আমরা সত্যি খুশি যে তারা বিষয়টা দেখছেন। এবং আমরা জানি না আগামী দিনে কি হবে, কারণ এনারা তো উপর থেকে নিচতলা পর্যন্ত পুরোটাই করাপ্ট, তো করাপ্ট সরকারের করাপ্ট কাউন্সিলর। কিন্তু আমরা ভারতীয় জনতা পার্টির যারা রয়েছি আমরা বরাবর চেষ্টা করব, এর বিরুদ্ধে আমরা প্রতিবাদ করেছি, আগামী দিনেও আমরা এইভাবেই প্রতিবাদ করতে থাকবো।
हालांकि यहां आपको बताते चले कि राष्ट्रीय नवरत्न कंपनी कोल इंडिया के शाखा ईसीएल द्वारा रानीगंज थाने में जो एफआईआर दर्ज कराई गई है उसमें लापरवाही का एक नमूना भी देखने को मिला, जहां एफआईआर की उस कॉपी में नेहा साव की वर्णना देते हुए सन ऑफ नरसिंह साव कहा गया है। एक राष्ट्रीय कंपनी से इस तरह की लापरवाही कहीं न कहीं हैरत में डालते हैं। वहीं इस बारे में जब मीडिया कर्मियों ने नेहा साव की प्रतिक्रिया लेने की कोशिश की तो उन्होंने कुछ भी कहने से इनकार किया। বলছি যে আপনি আপনার বিরুদ্ধে এফআইআর হয়েছে, আপনার বিরুদ্ধে কমপ্লেন হয়েছে, কি বলবেন? না, আপনার বিরুদ্ধে তো কমপ্লেন হয়েছে, এফআইআর হয়েছে, ইসিএল আপনার বিরুদ্ধে এফআইআর করেছে, কি বলবেন আপনি? আমি কিছু বলবো না, আমি বাইরে যাব না। कोलकाता के आलम बाजार श्री श्याम मंदिर से डाक निशान यात्रा रवाना हुई है। 1 जनवरी को यह निशान यात्रा रवाना हुई थी, जो कि 11 जनवरी को राजस्थान के खाटू श्याम मंदिर में पहुंचेगी और निशान अर्पित करेगी। अपनी इस यात्रा में कल कोलकाता से निकले श्याम प्रेमी रानीगंज पहुंचे, जहां बासड़ा मोड़ पर उनका भव्य स्वागत किया गया। इस बारे में श्याम बाल मंडल रानीगंज के सचिव पवन केजरीवाल ने पीवीटीवी के माध्यम से ये बातें कही। चूँकि आप भी बहुत बड़े श्याम प्रेमी हो और आज इस तरह से व्यवस्था की गई है श्याम प्रेमियों के लिए जो कलकत्ता से आ रहे हैं और खाटू धाम जा रहे हैं, क्या बोलेंगे इस विषय में? ये हमारा श्याम मंडल का सिस्टम है ऑल इंडिया में कि जहाँ जहाँ निशान उठते हैं हम लोग उनके निशान का स्वागत करते हैं और जो भी सेवा भाव होती है हम लोग करते बाबा की सेवा करते हैं। हमारा प्रोग्राम 18 फरवरी से 22 फरवरी के रानीगंज में श्याम मंदिर का बहुत बड़ा मंदिर का उद्घाटन होगा, उसमें हमारी इच्छा है सब श्याम प्रेमी आए। आपका परिचय? मैं पवन केजरीवाल, सेक्रेटरी ऑफ श्याम बाल मंडल। कलकत्ता आलम बाजार श्याम मंदिर से एक निशान श्याम की नेम की टीम का जय श्री श्याम। हम कल 1 जनवरी 2024 सुबह 10:11 पे आलम बाजार श्याम मंदिर कोलकाता से रवाना हुए हैं और 11 जनवरी शाम को खाटू धाम राजस्थान में हम पहुंचेंगे, जहां बाबा के शिखर पे हमारा निशान लहराएगा। और ये जो निशान है ये डाक निशान है, ये कहीं रुकता नहीं है। जो कलकत्ता आलम बाजार से चालू हुआ है वो खाटू जाके रुकेगा। कल से अभी तक 28 घंटे में हमने 170 किलोमीटर अप्रोक्स दूरी तय कर चुके हैं। हमें पर डे 150-60 किलोमीटर चलना होता है, 1800 किलोमीटर की दूरी है। जय श्री श्याम। और रानीगंज का बाल मंडल का हमें हमेशा साथ मिलता है, सहयोग मिलता है, सेवा मिलती है और हमेशा इन प्रेमियों से हमारा एक प्रेम बना हुआ है। और आज निरसा में भव्य कीर्तन है बाबा का। आज शाम को जो प्रेमी आना चाहे वो पधारे, शाम को बाबा का दरबार वहाँ सजेगा। कितने श्याम प्रेमी जा रहे हैं? हम लोग 60 श्याम प्रेमी सेवादार चल रहे हैं। आप लोग कब तक पहुँचेंगे? 11 जनवरी 2024 शाम को हम लोग बाबा के शिखर पर निशान लहराएंगे। आपका परिचय? मुकेश गोयल, एक निशान श्याम के नाम की टीम की तरफ से। मैं अनिल पोदार, एक निशान श्याम के नाम की टीम से। मैं विकास भंडारेवाला, एक निशान श्याम के नाम की टीम। बिहार पुलिस के सब इंस्पेक्टर ने खुद को गोली मारकर आत्महत्या का प्रयास किया है। इन्होंने अपनी सर्विस रिवॉल्वर से खुद को गोली मार ली है। बुधवार की सुबह की यह घटना है। यह पूरा मामला जिले के शास्त्री नगर थाना क्षेत्र का है। सब इंस्पेक्टर रश्मि रंजन को गंभीर हालत में एक निजी अस्पताल में भर्ती कराया गया है। यहां इनका इलाज जारी है। जानकारी के अनुसार बुधवार को सुबह में यह घटना अपार्टमेंट में बाथरूम में पिस्टल लेकर गए थे। इसके बाद गोली चलने की आवाज आई। इसे सुनकर इसकी पत्नी बाथरूम की तरफ भागी। रश्मि रंजन 2009 बैच की दरोगा है। ब्यूरो रिपोर्ट, PBTV न्यूज। Pramapto Chatterjee Memorial Art and Music College, Kala Bharati, Painting, Sculpture, Bharatnatyam, Kathak, Manipuri और रविंद्र नृत्य एडमिशन चलছে। Admission open for degree and diploma courses. Kala Bharati, NSB Road, Raniganj. Call 993224. रानीगंज में विभिन्न इलाकों में पोस्टर लगाए गए हैं जिन पर लिखा हुआ है कि बंगाल में विकल्प राजनीति। इसे लेकर राजनीति में बहस छिड़ गई है। इसे लेकर जब हमने रानीगंज के पूर्व विधायक से बात की तो उन्होंने PBTV के माध्यम से ये बातें कही। বলার একটাই কথা, এটা পশ্চিমবাংলা ভারতবর্ষে একটা বিকল্প নীতি, যা পশ্চিমবাংলা এবং ভারতবর্ষে যে অর্থনীতি বা যা নীতি নিয়ে তারা চলছে
তার একটা বিকল্প পথ আমরা কমিউনিস্ট পার্টি মার্ক্সবাদী হচ্ছে তারা প্রকাশ্যে বলছে না, তারা দেখে উদাহরণ দিয়ে বুঝিয়ে দিচ্ছে যে বিকল্প পথ একমাত্র তাদেরই আছে। আমি জানি না এইসব তেরাঙ্গা ফেরাঙ্গা দিয়ে কারা হচ্ছে বিকল্প পথটা কী সেটা বলেনি। স্বাভাবিকভাবে এগুলো হচ্ছে মানুষকে বিভ্রান্ত করা, সেটা শাসক শ্রেণী তারাও করতে পারে, যারা হচ্ছে যে সরকারে আছে দিল্লি, কলকাতা, পশ্চিমবাংলা, তারাও এটা বিভ্রান্ত ছড়াতে পারে। এসব অতীতে বহু হয়েছে। আমরা বলতে চাইছি আমরা এইসব वहीं 34 नंबर वार्ड के टीएमसी पार्षद रंजीत सिंह ने पीबीटीवी के माध्यम से ये बातें कही। দেখতে পাচ্ছি এই পোস্টার রয়ে গেছে চারিদিকে, লেখা আছে বাংলায় বিকল্প রাজনীতি। কি চায়, কি বিষয়টা বলতে চাইছেন? বিষয়টা তো দেখুন বোঝা যাচ্ছে না ওখানে কে লাগিয়েছে পোস্টারটা। পোস্টারের মানে শুধু লেখা আছে বাংলায় বিকল্প রাজনীতি। কিসে কে করছে না করছে, কার থ্রুতে পোস্টারিং করা হয়েছে সেটা তো ওখানে বোঝা যাচ্ছে না। তিরঙ্গা রঙে তো কংগ্রেসেরও তিরঙ্গাই আছে, আর হয়তো তারাও করতে পারে, সেটা কিছুই হতে পারে কোনো রাজনৈতিক দল এটা নতুন প্রোপাगेंडा তৈরি। वहीं रानीगंज मंडल एक भाजपा अध्यक्ष देवजीत खां ने बताया कि इस तरह के पोस्ट हाल ही में कोलकाता में भी देखे गए थे, जहां पर नए तृणमूल कांग्रेस की बात की गई थी। अभिषेक बैनर्जी के नेतृत्व में उसे नए तृणमूल कांग्रेस के समर्थन में पोस्टर लगाए गए थे। हो सकता है कि इस बार भी ऐसा कुछ किया गया हो। उन्होंने कहा कि जिस तरह से पोस्टर लगाए गए हैं वह किसी छोटे प्रेस से प्रिंटिंग नहीं करवाया गया होगा। इसी से साफ पता चलता है कि इसके पीछे पैसों का बड़ा खेल है, और राज्य में इतने बड़े पैमाने पर पैसों का खेल सिर्फ तृणमूल कांग्रेस के नेता ही खेल सकते हैं, क्योंकि उनके पास अवैध पैसों का भंडार है। उन्होंने कहा कि विरोधियों को भ्रमित करने के लिए तृणमूल कांग्रेस द्वारा ही यह किया गया होगा, क्योंकि रानीगंज की धरती पर अब तृणमूल कांग्रेस का कोई अस्तित्व नहीं है। इस वजह से इस तरह से पोस्टर लगाकर लोगों को भ्रमित करने की कोशिश की जा रही है। वहीं जब हमने पंजाबी मोड़ इलाके में दुकान लगाने वाले एक दुकानदार से बात की तो उन्होंने कहा कि वह रात में करीब 12 बजे तक अपनी दुकान लगाते हैं। हम तो लोग चल जाते हैं, उसके बाद में आके मारा होगा तो नहीं बता पाते, हम देखबे नहीं किए। हम लोग नहीं रहते हैं रात में बाबू, हम लोग चाहे 12-1 बजे चल जाते हैं। हम अभी आप बोल रहे हैं तब देख रहे हैं, नहीं तो हम वो भी। दक्षिण कोलकाता के गरिया स्टेशन से सटे एक बद आवासन से एक ही परिवार के 3 सदस्यों की लटकती हुई सड़ी गली लाशें बरामद होने से पूरे इलाके में सनसनी फैल गई है। पुलिस ने मामले की जांच शुरू कर दी है। पुलिस सूत्रों के मुताबिक घर में 3 अलग अलग जगहों से लटकती हुई सड़ी गली 3 लाशें बरामद की गई है। अभी तक यह साफ नहीं हो पाया है कि तीनों ने एक साथ आत्महत्या करने का फैसला क्यों किया। घर के अंदर कोई सुसाइड नोट नहीं मिला है। जांच की जा रही है कि परिवार से कोई विवाद या अशांति तो नहीं थी। पुलिस उस आवास के अन्य निवासियों मोबाइल फोन कॉल सूची की भी जांच कर रही है। उनके परिजनों और रिश्तेदारों से संपर्क करने की कोशिश की जा रही है। बरुईपुर पुलिस जिले के डीएसपी मोहित मोल्ला ने पीवीटीवी के माध्यम से ये बातें कही। না এখনো কোনো নোট আমরা খুঁজে পাইনি, আমরা তদন্ত চালিয়ে যাচ্ছি। প্রাথমিকভাবে 3টে বডি পাওয়া গেছে, আমরা দেখছি কি কারণ আছে না আছে, আমরা ইনভেস্টিগেশন করছি। কি অবস্থায় ছিল বডিগুলো? বডিগুলো আমরা হ্যাঙ্গিং অবস্থাতেই পেয়েছি ফ্ল্যাটের মধ্যে। এরা কারা, কোন কোন রুমে, মানে আলাদা আলাদা? হ্যাঁ, আলাদা আলাদা জায়গাতেই পেয়েছি। ডিকম্পোজ মানে পুরনো, ডেফিনেটলি পুরনো, সেটা 3-4 दिन হতে পারে, সেটা এক্সপার্ট বলতে পারবেন। हालांकि इस बीच सुमन राज मैत्रा ने अपनी मौत से पहले सोशल मीडिया पर एक वीडियो पोस्ट किया था। उस वीडियो में उन्होंने कहा था कि वे जो सख्त कदम उठाने जा रहे हैं इसके पीछे कोई नहीं है। उचित आय का साधन नहीं होने के कारण यह कठिन कदम चुना है। यह परिवार पूर्णतः अपने छोटे चाचा पर निर्भर था। उनकी मृत्यु के बाद सारे पैसे और दस्तावेज छोटे चाचा को सौंप दिया जाए। इस दुखद घटना से सुमन के छोटे चाचा लगभग टूट गए हैं। वह मीडिया के सामने फूट फूट कर रोने लगे। 4 दिन সাগরে ছিলাম, শনিবার এসেছি, শনিবার দেখি দরজা বন্ধ, আর দেখতেই পাইনি। তারপরে গন্ধ কখন পেলেন? গন্ধটা আমি কালকে পেয়েছি বলতে আমি উপরে যাবো, চড়তে পাড় দিচ্ছি, আমি বলছি আমার মেয়েকে বলছি দেখ এখানে এত গন্ধ, কোথায় ইঁদুর মরেছে। মেয়েও বলছে হ্যাঁ মা আমিও পাচ্ছি। এই কালকেই পেয়েছি প্রচুর। আজকে কি হলো?
আজকে তো লোকজন এসছে, এই তো দেখলাম, আমি তো জানি না কে খবরও দিয়েছে তাও জানি না। আমরা তো মনে করেছি যে ইঁদুর মরেছে, এটাই আপনাদের সঙ্গে কথাবার্তা বলতো, আপনার তো পাশে ফ্ল্যাট। ওই যে ওর স্ত্রী বুড়ো মানুষটা যে উনি একাত্রে বলতো, আর ওর ছেলেটা বেরিয়ে যাচ্ছে আমাকে দেখার সঙ্গে সঙ্গে বলতো মাসিমা ভালো আছেন, হেসে বলতো হ্যাঁ বাবা ভালো আছি। খুব একটা কথাবার্তা বলতো না। আপনার নাম? আমার নাম স্বর্ণলতা পাত্র। ब्यूरो रिपोर्ट पीबीटीवी न्यूज। आज साता गांव के लोगों ने पानी की मांग को लेकर सड़क पर प्रदर्शन किया। प्रदर्शन की खबर सुनकर आसनसोल नगर निगम के मेयर विधान उपाध्याय वहां पहुंचे और ग्रामीणों से बातचीत की। पता चला है कि लोगों को पर्याप्त पानी नहीं मिल रहा है, जिससे लोग पानी की समस्या से जूझ रहे हैं। मेयर ने उनकी बातें सुनी और आश्वासन दिया कि जल्द ही उनकी पानी की समस्या का समाधान कर दिया जाएगा। उन्होंने कहा कि लोगों को भी कुछ जिम्मेदारी लेनी चाहिए। लोगों को पीने की पानी से भोजन के अलावा अन्य काम करना बंद कर देना चाहिए ताकि सभी को पर्याप्त पानी मिल सके। उन्होंने उस गांव के कुछ लोगों को इस बारे में बात करने के लिए आसनसोल नगर निगम में आने के लिए कहा। मेयर ने पत्रकारों को बताया कि 7 ग्राम में पानी की लाइन है, लेकिन फिर भी लोगों को कुछ परेशानी हो रही है, इसलिए आज उन्होंने विरोध किया। वे खुद वहां गए और लोगों को समझाया। এখন আপাতত যে জলটা হচ্ছে সেটা আমরা ব্যবস্থা করছি পার্মানেন্ট সারা গ্রামের জন্য আমরা তাড়াতাড়ি ব্যবস্থা পার্মানেন্ট জলের জন্য মানুষ যদি না বুঝে আমি খাইতে পেয়েছি না, কেউ কেউ গরু ধুইছে, তো মানুষকে তো বুঝতে হবে। কর্পোরেশন তো সম্ভব নয়, কর্পোরেশন তোমাকে জলটা দিন দিবে, উঠবে কিনা জলে মানুষের জল দরকার, জল খাবার জন্য সব জিনিসের জন্য জল দরকার আছে। এবারে জলটা এরা পাচ্ছিল না, কম পাচ্ছে, যেভাবে হোক এদের সাতা গ্রামে জলটার ব্যবস্থা আমরা করে দিচ্ছি। এখন কি এরা অবরোধ উঠাবে? হ্যাঁ নিশ্চয়ই অবরোধ, আর কি মানুষ সবাই জল চাই, জল পাবে, অবরোধের কোনো ব্যাপার না। यह समस्या जल्द दूर होगी। बोरो चेयरमैन शिवानंद बावरी ने कहा कि लो प्रेशर के कारण लोगों को परेशानी हो रही है, इसलिए वे आज प्रदर्शन कर रहे थे। मेयर खुद वहां गए और लोगों से वादा किया कि जल्द ही समस्या का समाधान कर दिया जाएगा। साथ ही उन्होंने इसको अधिकारियों पर उंगली उठाते हुए कहा कि 5 किलोमीटर के दायरे में लोगों को जल स्वास्थ्य सेवाएं उपलब्ध कराना इसको अधिकारियों की नैतिक जिम्मेदारी है, लेकिन वे ऐसा नहीं कर रहे हैं। দিয়ে এখন 1 ঘন্টা 1.5 ঘন্টা জল দেবে, উনি প্রতিশ্রুতি যদি জল না দেয় আমরা আরো বৃহত্তর আন্দোলনে নামতে দূরে থাকি ইসকো থেকে। ইসকো একটা নবরত্ন কোম্পানি এবং ইসকো একটা লার্জ ক্যাপ এর আন্ডারে পড়ছে, এবং আমার যতটুকু জানা আছে ভারতবর্ষের আইন অনুযায়ী যেখানে বড় ইন্ডাস্ট্রি হয় তার 5 কিলোমিটার এরিয়া ইন্ডাস্ট্রির দায়িত্ব। आसनसोल से बीजू मंडल की रिपोर्ट पीबीटीवी न्यूज। बांकुड़ा के विभिन्न वाहन चालकों के अनुसार देश में मुख्य रूप से 22 कारणों से सड़क दुर्घटनाएं दिन पर दिन बढ़ रही है। अधिकांश कारणों पर नजर डालें तो पता चला कि अधिकांश दुर्घटनाओं के पीछे यातायात, पुलिस, परिवहन विभाग समेत अन्य सरकारी विभागों के कर्मचारियों व अधिकारियों की मनमानी और देश के परिवहन नीति जिम्मेदार है। प्रदर्शनकारियों की मांग है कि केंद्र सरकार दुर्घटना के सभी कारणों पर गौर किए बिना, उसे ठीक किए बिना जबरदस्ती नया परिवहन कानून करने की कोशिश कर रहे हैं। प्रदर्शनकारियों की मांग है कि केंद्र सरकार दुर्घटना के सभी कारणों पर गौर किए बिना, उसे ठीक किए बिना जबरदस्ती नया परिवहन लागू करने की कोशिश कर रहे हैं। अगर यह नया कानून लागू हुआ तो देश के 22 करोड़ पेशेवर ड्राइवरों के सामने रोजी रोटी का संकट खड़ा हो जाएगा। ऐसे में अगर नए कानून को तुरंत वापस नहीं लिया गया तो प्रदर्शन पर उतरेंगे। प्रदर्शनकारी वाहन चालकों ने आने वाले दिनों में देश भर में बड़ा आंदोलन करने की चेतावनी दी है। केंद्र सरकार के कानून के खिलाफ बस कर्मचारी संगठन बांकुड़ा के गोविंद नगर बस स्टैंड पर विरोध प्रदर्शन कर रहे हैं, जिसमें अधिक से अधिक बस वाहन चालक शामिल हुए। আমাদের প্রতি কেন্দ্রীয় সরকার একটা আইন প্রযোজ্য করতে চলেছে, সেই আইনটা আমাদের পক্ষে মানা খুব অযোগ্যকর, তাই আমরা এই কর্মসূচির কথা চিন্তাধারা করেছি। কতজন ড্রাইভার রয়েছে তাদের তো পেটে এটা টান পড়বে যদি এরকম যদি করে, এই আইন করে আমার মনে হয় 100% মানুষের মধ্যে 60% মানুষ গাড়ি পরিবহন শ্রমিকের সঙ্গে যুক্ত, 10% সরকার চাকরি দিয়েছে, 30% ব্যবসা করে খায়।
এই 60% শ্রমিকেরই ক্ষতি হবে এটা। তাই আমরা চাই এই আন্দোলনে যেতে বাধ্য যে 60% শ্রমিকের যাতে ক্ষতি না হয়। তাতে যদি সরকার না বুঝে তাহলে আমরা আন্দোলনে যেতে বাধ্য থাকবো। আগামী দিনে কি আরো বৃহত্তর আন্দোলন আর তো বৃহত্তম আন্দোলন দরকার হলে আমরা লাইসেন্সগুলো জমা করে আজকে যিনি দিয়েছেন আত্মীয় সাহেব ওনার হাতে ফেরত দিয়ে যাবো। তবুও আমরা গাড়ি চালাবো না। আমার নাম জয়দেব দে, বাস চালক কল্যাণ সমিতির সম্পাদক। কারণ হলো কেন্দ্রীয় সরকার, বিজেপি সরকার শুধুমাত্র ড্রাইভারদের জন্য যে আইন প্রয়োগ করেছেন সেই আইন কালা আইন, সেই কালা আইন আমরা মানতে পারছি না। কারণ বাস দুর্ঘটনা হলে 10 বছর জেল এবং 7 লক্ষ টাকা জরিমানা। এই আইন আমরা কখনোই মানতে পারছি না। দরকার পড়লে আমরা গাড়ি চালাবো না। আজকে আমরা তাই গণস্বাক্ষর করেছি যে আমরা প্রসিডিওর নিয়মে আমরা আগে আমাদের মাননীয় জেলা শাসক এবং এসপি, বাস মালিক, আরটিএ সবাইকে আমরা গণস্বাক্ষর করে ডেপুটেশন জমা দেবো। জমা দেওয়ার পরে ওনার কেনে উত্তর নেব। তারপরে আমরা যদি আমাদের সমস্যা সমাধান হয়, আমাদের ড্রাইভারের ক্ষেত্রে সরকারের যে আইন প্রয়োগ করেছেন সেই আইন যদি প্রত্যাহার করেন তাহলে আমরা গাড়ি চালাবো, নাহলে আমরা আগামী দিনে বৃহত্তম আন্দোলনে নামতে বাধ্য হব। সকাল থেকে আমরা গাড়ি চলছি। बांकुड़ा से अनुप रॉय की रिपोर्ट, PBTV न्यूज। अब इंतजार कुछ ही दिन का है। गंगा सागर मेला जनवरी दूसरे हफ्ता से शुरू होने जा रहा है। पहले से ही इस मेले को केंद्र सभी तैयारियां कर ली गई है। गंगा सागर मेले को जिला प्रशासन की ओर से कोई खामी नहीं रखी जा रही है। गंगा सागर मेले को लेकर जिला प्रशासन के अधिकारी पहले से ही चरणबद्ध बैठक कर रहे हैं। गंगा सागर में तीर्थयात्रियों को ध्यान में रखते हुए एक अस्थायी अस्पताल का निर्माण भी चल रहा है। मगर इस बीच दूसरे राज्य से आए एक तीर्थयात्री की गंगा सागर से घर जाते समय वेसल घाट के पास दिल का दौरा पड़ने से मौत हो गई। स्थानीय सूत्रों के अनुसार राजस्थान के हिरई गांव निवासी 46 वर्षीय गोमन सिंह समेत 36 तीर्थयात्रियों का एक दल मंगलवार को गंगा सागर आया था। गंगा सागर में स्नान कर कपिलमणि मंदिर से पूजा के बाद सभी घर लौट रहे थे। काकद्वीप प्लाट नंबर 8 वेसल घाट के पास गोमन सिंह की अचानक तबीयत खराब हो गई। इसके बाद घाट पर स्थानीय निवासियों की मदद से गोमन सिंह को काकद्वीप सुपर स्पेशलिटी अस्पताल ले जाया गया। जब गोमन सिंह को अस्पताल ले जाया गया तो ड्यूटी पर मौजूद डॉक्टरों ने उसे मृत घोषित कर दिया। डॉक्टरों का शुरुआती अनुमान है कि श्रद्धालु की मौत हार्ट अटैक से हुई है। ब्यूरो रिपोर्ट, PBTV न्यूज। स्वादिष्ट वेजिटेरियन और नॉन वेजिटेरियन खाने के लिए अब आपके शहर में खुल गया है माँ भोजनालय। अच्छी सेहत के लिए अच्छा खाना तो अब कैसा शर्माना। जी हाँ, आज ही लजीज भोजन के लिए पधारे रामबगन रानीगंज के माँ भोजनालय में, जहां आपको मिलेगा देशी घी का मिट्टी बर्तन में बना हुआ देसी चंपारण मीट। इसके अलावा चिकन करी, चिकन चिल्ली, भापा इलिश, चिंगड़ी मलाईकारी, पॉम्फ्रेट, फिश करी, मटन कोशा, सरसों पावड़ा झाल, आलू पराठा, रुई पोस्तो एवं स्पेशल स्टार चटनी। हमारे यहाँ उत्तम क्वालिटी का वेज एवं नॉन वेज थाली भी उपलब्ध है। हमारा पता है माँ भोजनालय, NSP रोड, रानीगंज, रामबगन। हमारा मोबाइल नंबर है 9475505861, 8597541873। हमारा टाइमिंग है सुबह 9 बजे से रात के 9:30 बजे तक और रविवार को शाम के 5 बजे से रात के 9:30 बजे तक। पार्सल चार्जेस एक्स्ट्रा। तो देर किस बात की, जल्दी आइए और स्वादिष्ट भोजन का लाभ उठाइए। बुधवार सुबह से ही दुर्गापुर के विभिन्न हिस्सों में बस चालकों ने अपने बसें रोक दी और विरोध प्रदर्शन शुरू कर दिया। उनका दावा है कि केंद्र सरकार जो नया कानून लागू करने की कोशिश कर रही है वह ड्राइवरों के खिलाफ है। चालकों का कहना था कि इस कानून के तहत बस चलाना असंभव है। बस के सड़क से गायब हो जाने से बस यात्री परेशान हैं। बस यात्रियों ने बताया कि काफी देर तक इंतजार करने के बाद भी बस नहीं आई। इस बीच बस चालकों ने चेतावनी दी है कि जब तक केंद्र सरकार इस नियम को पूरी तरह से वापस नहीं लेती तब तक वे बस नहीं चलाएंगे। কতক্ষণ ধরে বাস পাচ্ছেন? 1 ঘন্টা 2 ঘন্টা থেকে বাস নাই সিভি লাইনে। আমরা এলাম 1 ঘন্টা বাস পাচ্ছেন। কতটা অসুবিধার মধ্যে সম্মুখীন হয়েছে? 1 ঘন্টা মতো অসুবিধা দেখছি না কোন বাস। কি করবেন এখন? বাড়ি যাব। বাস না পেলে কি করবেন? বাস না পেলে দেখতে হবে কোন যেতে হবে। কি নাম আপনার? কুমার বাগদি। অপেক্ষা করছি। আচ্ছা। কোথায় যাবেন কোথায়? যাব আমরা উমরপুর সিউড়ি লাইনে। বাস নেই।
কতটা ভোগান্তি? অনেক কষ্ট হয়ে ছেলেগুলো দাঁড়িয়ে আছে, সব যাবে, বাস নেই, ওরা ইচ্ছে মতো বাস চালাচ্ছে, ইচ্ছে মতো বন্ধ করছে। আজকে যদি স্টক করে তাকে জানাতে হবে তো যে স্টক করছি। যাত্রীগুলো কি করবে, কি করে যাবে, এমার্জেন্সি কাজ আছে। কি করবেন এখন? এখন দাঁড়িয়ে আছি, দেখি বাস আসে কিনা। কি নাম আপনার? মানিক শেখ। আমি 1 ঘন্টা হলো দাঁড়িয়ে আছি, যাবো সিটি সেন্টার, ওখান থেকে ডিএসসি মেন গেট যাবো। বাসের কোনো পাত্তা নেই, যাই না এখন কখন বাস আসবে, কীভাবে যাবো তাও যাই না। কতটা হয়রানির মধ্যে? হয়রানি তো হচ্ছি, আমার একটু আর্জেন্ট কাজ ছিল ডিএসপিতে, কিছু কাগজ জমা দেওয়ার ছিল। এখন আমাকে 12টার মধ্যে ওখানে পৌঁছতেই হবে, যাই না কীভাবে যাবো। আপনার নাম? অমরনাথ পাল। दुर्गापुर से निमाई दास की रिपोर्ट, PBTV न्यूज़।